नाज़रीन, ठारू शाह भरसा यूसी कोट बहादुर मां 6 महीना गुजरण बावजूद बरसाती पानी निकाल न थी सघियो आहे। रहवासी सख्त मुश्किलातुनि जो शिकार आहिनि। उन हवाले सां असां सां टेलीफोन लाइन ते मौजूद आहे कल्याण न्यूज़ जो रिपोर्टर इरफान आलमाणी। जी इरफान, छा तफ़सील आहिनि? हाँ जी बिल्कुल, अव्हांखे ॿुधाईंदो हलां। ठारू शाह भरसां यूसी कोट बहादुर मां 6 महीना गुज़रण बाद भी बरसाती पानी निकाल न थी सघियो। रहवासी बिटे अज़ाब में मुब्तला। एहतजाज रहवासियुनि वज़ीर सोलंकी, शमन धोरू, रफ़ीक मेतलो ऐं ॿियनि चयो त बरसाती पानी असांजे मुख़्तलिफ़ ॻोठनि में फुलू जो वाहण, मेतलन विलेज, गुलममद धोरू ऐं ॿियनि ॻोठनि मां हिन महिल ताईं बरसाती पानी निकाल न थियण करे सख़्त परेशान आहियूं। ॿारड़ा स्कूल बि वञी नथा सघनि। रहवासी मुख़्तलिफ़ बीमारियुनि में मुब्तला थी विया आहिनि ऐं हिननि चयो त असां न ॼाण केतिरा भेरा तक जे चूंडियल नुमाइंदनि MPA सैयद मुराद अली शाह, DC नौशरो फिरोज़ ऐं ॿियनि वसवारनि खां गुज़ारिशूं कयूं आहिनि त असांखे कुझु बि न खपे, सिर्फ़ु ॻोठनि मां पाणी निकाल कराए वञे ऐं सुख जो साह खणी सघूं। जी इरफान, अव्हां जी महिरबानी।